ठीक रहा बात भाई हमार पुरान मित्र हमनी ठीक बा आ बीजे भैया कहां गइलो बड़ी बड़ी रुपया पुरस्कार हार्दिक हार्दिक स्वागत बा मंटू बाबा कहतिया जे कब घरे आइब पिया ताकतानी बोटिया अरे ताकतानी बोटिया हो ताकतानी बोटिया हो ताकतानी बोटिया ये हो भाव फिर जी जी जेकरा भी नाचे के मन भाई बेस बोलता है रहो जेकरा भी नाचे के मन में श्रद्धा हो हां अपना के मन के लालसा पूरा कर कहतिया अरे देर